बात करबू ना एकदम बात करो। का कहबू नंबर मत मिली गल बा। हाँ नंबर हाँ सुनो ना हाँ भुलैया मत ना जी ना भुलाए। का कहबू के करल कहबू आय? के करल कहबू कौन चीज? ई बतिया कौन? कि एगो लड़का उजी के कहा ओकर हम शादी करो हाँ के करल कहबू हाँ, हाँ का मतलब कि एका मतलब कि कहबू पक्का मम्मी से पापा से डायरेक्ट कहबू एकदम डायरेक्ट कहो। कि तार बात चली तब जैसे मान ला कि बात तार शादी के चली तो मैं कहे कि पापा मम्मी मम्मी से कही हाँ ए मम्मी ना मतलब एक मतलब ना कि हमके ज्यादा ना हमार मम्मी मानल तो मम्मी से कही पापा ना मानल। पापा से कोनो बात कहते डर लागल। तो पापा से मम्मी से कही कि मम्मी एगो जिए के दीदिया के देवर लगे बगल के चाचा के लड़का हम हाँ उनकर से हम शादी उनकर से हो जाए तो सीख रहा ठीक बा तो हम कह दे डायरेक्ट मम्मी से मम्मी देखो ना दीदी के ससुराल के एगो बगल के लड़का वो हमसे प्यार करेला हम वो से प्यार करेला अपने खून खानदान हो तो हम उससे शादी करो। हां कहू ना हां हम जाके भौजी डायरेक्ट हम को आ जाए तो का भौजी एगो हम बात कहते तारा ले तो कहन का तो हम कि सीधा कहम कि तार बहिन हम प्यार करिला बस साफ ठीक बा। अरे वो बिंदास होके कह दे हमहू बिंदास होके कह दे। सुनो ना इतनो कम भई वाले ना कम बतिया ना तो भैया कहूँ साला तू हमारे साली से प्यार कर ले कह हाँ ना तो भौजी लेकर भौजी मेंटेन कर ली हाँ भौजी हमके बहुत ज्यादा माने ली। अच्छा हाँ पूछा मत तो हमारे मम्मी हमके बहुत ज्यादा मानेला। एक दिन कहनी ना भौजी तारा हम प्यार करी ना आई लव यू हाँ। अरे रे देवर जी सब पगला का सब कहते देखा भौजी हम मजाक नहीं करते तारे प्यार करे देवर जी देखो मजाक है और विश्वास चले बहुत माने ली मतलब हमारी दीदी सबके मानेला। हाँ सबके माने ली मतलब कि अपन घर परिवार सबके मानेला। हम कहीं मल का माने ली ना ना घर परिवार अच्छा खून खानदान के। अच्छा हाँ हम कहे कि अब तू ऐसा करो कम दे रहेगा नहीं यार तू क्या माने ज्यादा तू क्या माने लू जदे हम अपने मम्मी के अपन मम्मी के माने लू आ रघु के मानिला पहले के माने लू ज्यादा पहले रघु के। चलो ना चलो ए सुनो ना जब माने लू ना तो एगो हो जा हाँ हो जा चुम्मा से शुरू हाँ चले धना को चुम्मा चुम्मा हेमा हेमा ना चुम्मा ना दे चुम्मा चुम्मा हेमा ना हेमा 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 चुम्मा हेमा चुम्मा हेमा चुम्मा हेमा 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 आओ ना हेमा चुम्मा दे एगो कहीं के तो काम बा दे दे तो समझ कितना प्यार कर लो। ठीक है आइए चला तार के चुम्मा अब के फेविकोल हो अरे बाप वही पे हमर ओठे चपक गेल ह पूछा मत उठलाली मले बोल जाना था हम तो जाने कि चपक गई उतर रात छोड़े तो छुटबे ना कर रही थे। अच्छा हां अच्छा अच्छा कुछ भी हम तो मने ना करता कि हम छोड़ी हाँ चलिए आपका एकदम पूरा सही रही तो ठीक बा ठीक सुना ना हाँ अब ज्यादा रात हो गई बा अब चुपचाप भैया लग कहिए भौजी ले कि हम घर घूमे फिरे आराम से केहू के पता चलती बा खेत में आराम से ठीक बा घूम फिर लू हाँ चले घरे अब हाँ चलो ठीक है ठीक बा चलो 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 जल्दी चलो चलो मत बताइए ना ना काम कर नहीं यहाँ सहेली के घर बा ठीक बा।